रौरा हमने के ई बताई कि तीज व्रत के पूरा फल कैसे मिलेला। तीज व्रत करे के फल तीज व्रत के पूरा कहानी सुन के रात भर जग के अब भोलेनाथ आ पार्वती जी के भक्ति में मगन होखला पर ही मिलेला। त आई जा सुनी जा रौरा सबके सुनावतानी तीज व्रत के पावन कथा। शिव के पावे खातिर ताप गौरा भरे कोइली, शिव के पावे खातिर ताप गौरा भरे कोइली, खाइल पियल छोड़ली पर्वत पर आइली, खाइल पियल छोड़ली पर्वत पर आइली। शिव जी कठिन परीक्षा ली है जान गाइली, शिव जी कठिन परीक्षा ली है जान गाइली, खाइल पियल छोड़ली पर्वत पर आइली, खाइल पियल छोड़ली पर्वत पर आइली। ई त पार्वती जी के आ शंकर भगवान के बड़ी सुघर कहानी बा। पार्वती जी के तपस्या कैला पर का भगवान शंकर पार्वती जी के पति रूप में स्वीकार कर लेनी। अबे त शंकर भगवान पार्वती जी के परीक्षा लेत रही। अब हम बतावतानी उहाँ के तपस्या सफल भइल कि ना भइल। पार्वती जी के तप से तीनों लोकवा लागल हिले, शिव जी भेजल नारद आइले हिमाचल से मिले, सबसे सुघर दुल्हा विष्णु बाड़न नारद समझैले, शादी गौरा के विष्णु से हिमाचल ताए कैले। पार्वती जी त शंकर जी के पति बनावे खातिर तपस्या करत रहनी, आ रौरा कहतानी कि शादी विष्णु भगवान से तय हो गईल। इहे तक कहानी के रहस्य बा। पार्वती जी के जब यह बात के पता चलल त अपना एगो सखी के बुला के जंगल में जाके फिर से शिव जी के तपस्या करे लगली आ तीज व्रत भूखली। पार्वती अपना हाथे मूर्ति शिव के बनैली, तीज के परब भूख के याद भोलेनाथ जी के कैली, शिव जी खुश भइले पार्वती शिव के हो गइली, शादी शिव जी से भइल गौरा बड़ी खुश भइली। तीज व्रत के दिन का चढ़ावे के चाही। तीज व्रत के दिन काका चढ़ावे के चाही सुनी जा बतावतानी। हरियर साड़ी चूड़ी बिंदी चढ़े गौरा के सिंदूर, हरियर साड़ी चूड़ी बिंदी चढ़े गौरा के सिंदूर, भोलेनाथ के चढ़े बेल पत्र भंगिया धतूर, तीज के रातों भर जागे से फल मिले भरपूर। तीज व्रत के कुंवार लड़की आ शादीशुदा दोनों लोग करेला का।
एकरा से का फायदा होला? हाँ, कुंवारी लड़की लोग के मनजोग पति मिलेला और इस शादीशुदा औरत के पति के सुहाग अमर होला। तीज व्रत के प्रभाव से सब मनोकामना पूरा होला। तीज व्रत के पूरा कहानी अब समाप्त हो गई। बोली जा शंकर भगवान की जय।